हेलो जी, राम राम जी, स्वागत है आप सबका। आज हमने बनाई थी भाई बाजरे की रोटी और रायता। सुबह सुबह उठ गए थे, सुबह सुबह उठते हमने बनाई थी अपनी चाय, कॉफ़ी मैं ले आई थी। और फिर वियान, वियान का पापा भी उठ गए थे। वियान तै मैंने हेलो कर लिया, वियान के पापा तै भी हेलो कर लिया। इन मेरी बाय करन बोला, "मम्मी आप जाओ काम कर ल्यो और हम बैठे रहां टीवी देख ल्यां।" यो उठदे लाग गया था टीवी देखण। हमने चाय पाणी पी कर फिर यो बोला, "मन्ने खेलण का कुछ दे दो।" फिर इसका डॉगी था वो दिया, फिर इसने उल्टा फेंक दिया। फिर मैं इसकी जुराब थी, इनने रात ने गीली कर दी थी, ख़राब हो गई थी। फिर मैं इसने बाहर सुखा के, धूप निकल रही थी अच्छी। उसके बाद फिर हम अपना झाड़ू वूड़ू लाग गई थी काढ़ण, ये सारे खिलौने संगवाने थे वियान के, ये लाग गई थी संगवाण खातर। फिर मैंने अपना झाड़ू काढ़ दिया था सारे का झाड़ू, अच्छे तै झाड़ू निकालण लाग गई। तो फिर देख्या बेड के नीचे तो भी सामान लिकड़ा था, तो फिर मैंने बाहर का भी झाड़ू निकाल दिया था। बाहर ये कल बर्तन धोए थे, अंदर नहीं धो पाए, तो कल यहाँ का भी गंदा हो रहा था, तो मैंने यहाँ भी साफ़ कर दी थी अच्छे तै। और मैंने पूरी छत पे का झाड़ू निकाल दिया था। झाड़ू निकालते निकालते मैं पहुँच गई थी जीने में। जीने में का फिर मैंने झाड़ू निकाल दिया था। फिर अच्छे तै जीने में का भी झाड़ू निकाल के मैंने अपना झाड़ू निकाल दिया था। जीने में मैंने झाड़ू निकालते निकालते अच्छे सफाई करके ना और अपना सारा कूड़ा डस्टबिन में डाल दिया था। आज डस्टबिन भी खाली करना था, कई दिन हो गए थे भर गया था, तो आज डस्टबिन भी खाली कर देंगे। फिर जल्दी जल्दी मैंने झाड़ू की सफाई करके फिर वियान का खिलौना मिल गया मन्ने। फिर मैंने वियान का खिलौना रख दिया था झांकी में, ताकि बाद में फिर भूलै नहीं, खेलै नहीं। फिर मैंने सारा अड़ंगा इकट्ठा करके इस तै उठा के ने नीचे तक समर आई थी। फिर मैंने अपना शाम ने पालक उबाल कर रख राखी थी, फिर मैंने या निचोड़ दी थी। निचोड़ के ने फिर मखा ले आज तो कुछ अलग बनावांगे। तो आज हमने बाजरे की रोटी और रायता या सब्जी कह लो आप बनाई थी, क्योंकि बहुत दिन हो गए थे बाजरे की रोटी खाए, तो हमने बना दी थी अपनी बाजरे की रोटी और रायता, और हमने घाल दी थी इनकी रोटी, इनने खा ली थी। बाय बाय।